सुन रहे हैं राजीव राजधानी को। घंघरी उठा के देखैले बा बुढ़ावा के मन सन कइले बा बुढ़ावा के मन सन कइले बा घंघरी उठा के देखैले बा बुढ़ावा के मन सन कइले बा रात रात भर नाच के सब लइका के मन बहकावले बा घंघरी उठा के देखैले बा बुढ़ावा के मन सन कइले बा। आप सुन रहे हैं राजीव राजधानी को। मिक्स बाय अखिलेश बिहारी मोतीपुर। छगुना भाई छुपावले बा सगरु बाबा लग करैले बा घंघरी उठा के देखैले बा बुढ़ावा के मन सन कइले बा। मिक्स बाय अखिलेश बिहारी मोतीपुर। राजीव राजधानी के नजर बा पीछे आलोक राजू भैया पड़ल ओकरा पीछे राइटर अंकित पड़ल बा पीछे अभिनंदन रोहित पड़ल ओकरा पीछे जय कुमार बोलैले बा चंदन के माथा सन कइले बा बुढ़ावा के मोहन पगलैले बा घंघरी उठा के देखैले बा बुढ़ावा के मोहन पगलैले बा बुढ़ावा के मोहन सन कइले बा। मिक्स बॉय जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो। मोबाइल नंबर 7766959949।